मानस में पांच झन नारी शक्ति मन के वर्णन हे दाई हो, जेमन पांच साधन ले भगवान ला पाए के कोशिश करे हे। अउ पांच नारी शक्ति कोन कोन से? माँ सती हा परीक्षा के माध्यम से, माँ सीता हा समीक्षा के माध्यम से, सूपनखा इच्छा के माध्यम से, माँ स्वयं प्रभा हा शिक्षा के माध्यम से और माता सबरी हा प्रतीक्षा के माध्यम से। तो ये पांच नारी शक्ति हे, जेन पांच साधन ले भगवान ला पाए के कोशिश करे। लेकिन भगवान मिले कोन कोन ला हे? पांच झन के नाम ले हो, तो भगवान कोन कोन ला मिलिस हे? माता सीता जी ला मिले, अउ कोन ला मिली? माता स्वयं प्रभा जी ला और माता शबरी जी ला। ये तीन झन ला मिले हे, दू झन ला नहीं मिले। कोन कोन ला नहीं मिले हे? सूपनखा ल नहीं मिले हे और माता सती ला नहीं मिले हे।